जिन ऐं भूत कढण या आसेब ऐं ॿियनि शैतानी असरनि खां बचाइण जे नाले ते अबोझ ऐं साधन माण्हुनि खे ठॻण जो सिलसिलो हूअं त सदन खां जारी आहे, पर अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त 21वीं सदीअ जे हिन जदीद दौर में बि जाली आमिल ऐं भोपा माण्हुनि खे ठॻण जो इहो सिलसिलो अञा जारी रखियो पिया अचनि। सिंध में इन हवाले सां त सूरतहाल तमामु घणी ॾुखोईंदड़ आहे। हिते मुख़्तलिफ़ जिस्मानी तोड़े दिमाग़ी बीमारियुनि में मुब्तला मासूम माण्हुनि, औरतुनि तोड़े ॿारनि खे इलाज जे लाइ अहिड़नि जाली आमिलनि ऐं भोपनि जे हवाले कयो वञे थो, जेके हिक पासे माण्हुनि खे ॿिन्ही हथनि सां फुरनि था त ॿिए पासे जिन कढण जे नाले ते बीमार माण्हुनि खे जादू टोणे ऐं ॿियनि कुधिन रस्मुनि तहत वहशियाणे तशदुद जो निशानो बि बणाइनि था। अहिड़नि बदनसीब बीमारनि मंझां वारहे जे बकेजा ॻोठ जो नौजवान रशीद सुमरो बि हिकु आहे। रशीद सुमरो कंहिं दिमाग़ी बीमारीअ वॻे पंहिंजो ज़हनी तवाज़ुन विञाए वेठो आहे। बदनसीब नौजवान खे संदसि माइटनि ऐं ॻोठाणनि मुबैना जिन कढाइण जे नाले ते ज़ालिम भोपनि जे हवाले कयो। भोपनि पारां बाहि जो वॾो मच ॿारे उन मां सड़ंदड़ काठियूं कढी रशीद सुमरो खे ॾंभ ॾिना विया। नौजवान दाहूं कंदो रहियो, पर कंहिंखे कहल न आई। वहशी सिफ़त भोपनि पारां मासूम नौजवान खे बाहि में उछलाइण जी कोशिश बि कई वई। ॾंभ ॾियण बैदि नौजवान जी हालति जॾहिं ॻणतीअ जोगी थी वई त भोपा खेसि ॻोठ में छॾे भॼी विया। नौजवान खे ॾंभ ॾियण वारी वीडियो सोशल मीडिया ते वायरल थियण बैदि पुलिस भोपनि ऐं वाक़े में मुलविस इलाइक़े वासियुनि जे गिरफ़्तारियुनि लाइ छापा हणणु शुरू कया आहिनि। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त रशीद सुमरो ऐं इन जहिड़नि ॿियनि दिमाग़ी मरीज़नि खे अहिड़नि जाहिल ऐं जंगली भोपनि जे हवाले करण बदिरां सुठनि डॉक्टरनि खां चकासूं कराए हुननि जो इलाज करायो वञे। सिंध जे समाज में मौजूदु अहिड़ी इंसानियत सोज़ जे हालत ख़िलाफ़ हिकु वॾी तहरीक हलाइण जी बि ज़रूरत आहे।